कोयरी है यही से जिहिना आन बानसान से कि कोयरी है यही से जिहिना आन बानसान से आ तनका नजरिया नीचे करके बात करो सन कि नजरिया तनका नीचे करके बात करो सन आ ना तो पेल के मुंगा देम तो हनी के खानदान के। शांत रहला के मतलब ई ना कि दहशत तोहनी के हो गई कि शांत रहला के मतलब ई ना कि दहशत तोहनी के हो गई आ तोहनी जैसन आंडू पांडू ढेर अइले आ ढेर गइले कि तोहनी जैसन आंडू पांडू ढेर अइले आ ढेर गइले तबो है कोइरान के कुछ ना उखाड़ पइले। जय कोइरान। कि देवर के बात करता तो सुन, जितना गर्मी होला जून के महीना में ओकरा से कई गुना ज्यादा गर्मी होला कोइरान के सीना में, आ जितना समुद्र में पानी बाटे ओकरा से कई गुना ज्यादा कुशवाहा जी के तलवार से लिखाई कहानी बाटे। जहाँ देखो तहाँ हर जगह छा गिले कि जहाँ देखो तहाँ आजकल हर जगह छा गिले ले कुशवाहा जी आ गिले। जय कोइरान। जय कोइरान। ना बैन होई करवाई दे हो मर्डर जे भी बोल बोलेला अरे बोल बोलेला कि जकरा नस में कुशवाहा खून के रवानी होला ओकरा गर्मी से लोहा भी पिघल के पानी होला। कि जकरा नस में कुशवाहा खून के रवानी होला ओकरा गर्मी से लोहा भी पिघल के पानी होला। और तूनी जैसन भड़ुअन से हमार जात और औकात का मिटी रे कि तुहनी जैसन भड़ुअन से हमार जात और औकात का मिटी रे। कहे कि असली मर्द कुशवाहा किसानी होला। आ तोरा अगर अपन जान से खेले के शौक बा तो चल ये कोनो बिहार के कोना में। आ तोरा अगर अपन जान से खेले के शौक बा तो चल ये कोनो बिहार के कोना में। आ बेटा ओइजा खाली है कुशवाहा जी के खौफ बा। हम ही सराफा देखा दी हले रहनी ना तो हमारा से जले वाला आज हमारे पर उंगली उठा देता सन का कि हम ही सराफा देखा दी हले रहनी ना तो हमारा से जले वाला आज हमारे पर उंगली उठा देता सन का। अब पीठ पीछे कहला सो कि हम बहुत बुरा बानी। एक बात बतावा सो अगर अच्छा रहती तो ही कुशवाहा जी के अपन जीजा बना लेता सका। अरे बहिनी के भतार कुशवाहा जी बनी है। ना ही सोचा धमकी के डेमो दिखाई तो सब कुछ भूला जाई कि ना ही समझा धमकी के डेमो दिखाई तो सब कुछ भूला जाई। ए बाबू है कुशवाहा के मालिक जे हाथ लगाई ओकर हाथवे तुरा जाई। कुशवाहा जी का बेटा हूँ चिपक के चुम्मा लेता। आ तूने जैसा ना छोटियन के का औकात बा जब रात चलता है कोइरान के। आ तूने जैसा ना छोटियन के का औकात बा जब रात चलता है कोइरान के। हम कुत्तन से बात ना करी ना। हाँ हम कुत्तन से बात ना करी ना। आ तूने के बॉस के बात नहीं करे बेटा। अब भेजा सुन अपन बाप के। अरे सुन और केहू के ना दाल गली कोइरी के राज। कितना लइके मर गइले कितना के बीपी बढ़ैले बाड़ू। कितना लइके मर गइले कितना के बीपी बढ़ैले बाड़ू। वरना के नथनिया ए जानती मौर्य जी से मार करैले बा। कि डर ना बा जमाना की जिंदगी जियन इंसान से। कि डर ना बा जमाना के जिंदगी जियन इंसान से। कि बेटा कब भूल के पंगा मत लिया कुशवाहा जी के लइकन से ना तो मरा जी बे जान से। बुझले तोरे जिंदगी के पंख वही दिने कट जाई जौने दिन औकात से बाहर हो जाइबे। तोरे जिंदगी के पंख वही दिन में कट जाई जौने दिन औकात से बाहर हो जाइबे। बेटा विशाल कोइरान के जाने ले 6 गोलियां तोरे खोपड़िया में उतार दी है। मारो सिक्सर के 6 गोली छाती मेरे कि जितना ते कमा ले उतना मुड़ा देनी ऑर्केस्ट्रा के नाच में। अरे बेटा कि जितना ते कमा ले उतना मुड़ा देनी ऑर्केस्ट्रा के नाच में। सुन आदमी बन जाइबे जैसे धरा जीबे कुशवाहा जी के छाछ पे। जैसे